चमची से पिया हुआ गोमन की भी स्वस्थ नहीं रही थी। हाँ मुख में चमची से ठेका हुआ तो पियो थे तो चम्मच से पिया हुआ ये तो चम्मच से এখান তো নি গিরা দেন তো খতম দেখ এতনে মানে চামচ সুখে এক মামুলি বাদ না লাগে দেই এখান গিরলা এখানে এক বন গিরা রাব্বে মাই আরে ওকে তো আবার পাতি মন দাগে লাগে হ্যাঁ দাগানি আপ সান্তা পানি মে ডালবা তো নি আপ দেখ কে দেখা তো দেখলে দিদি ফোন কে कहाँ पानी है कि तो एक थोड़े थोड़े गिरो तो ना चम्मच पानी पिया ली पानी पी लो बहुत बागरा भरते पिया नहीं वो दे दे आदमी के नहीं भगवान नहीं देखो थे कि नहीं भगवान सब कर ले।